देखिए आई पंडित जी के बट वृक्ष के कथा यहाँ के कहता नहीं। देखिए भागल जाता नहीं। देखिए बट वृक्ष के कथा कहल जाता तो भागल जाता नहीं। क्या करोगे तो लोग गलत बताएं। कितना पैसा पड़ रहा है ईमानदारी भर बताएं। बट वृक्ष के कथा कहनी और कथा में रुआ कितना मिल रहा है बताएं। उसी से जो जितना दे दिया 5, 10, 11, 21, 51 कथा रुआ अच्छा से कहे आवेला नु। हाँ जी कहिला। का कहे नहीं तनी एक आध लाइन सुनाई कथा के बारे में। सत्यवान और बट सावित्री का बहुत पुराना से कथा ही आ रहल बा। ई सुहागिन लोग के व्रत ह। आगे कहीं और का रहे। और सत्यवान बट सावित्री की जो कथा है बहुत सदा वर्षों से चलल आ रहल बा। देश विदेश में लोग भी करेला जो अपना भारतवास के जो लोग बा। अच्छा विदेशों में लोग करेला। हाँ विदेशों में। विदेश में लोग कई बार गइल बनी कथा कहे तो मैं विदेश में नहीं गए बाकी ई परंपरा सदियों से चलल आ रहल बा। अच्छा विदेश में कथा होला। हाँ छठ पूजा भी होता तो भारत में ही तो लोग करेला विदेश में तो ना करे। हाँ वहू जा लोग करेला बाकी हमरा रुआ वहाँ जाके देखे के टाइम नहीं के पहुँच नहीं सका। वहाँ तो पेड़े ना हो के बड़ के पीपल के लोग का देख ना होला जी ऐसा बात नहीं। अब तो कितना दूर दूर तक लोग जाता आवता। और कहीं लोग घरहू लोग कर सकता। अच्छा तो वो से अच्छा मौगी मान ली कि मर्दावा सब के गाड़ी देवली सब कहली सब कि हम बट वृक्ष के पूजा करतनी आयु बढ़ावे खातिर आ घरे जाली सो तो मर्दावा के झाड़ू से या खोरनाठी से या बढ़नी से मारे ली सो। एक बारे में लोग का कहतनी ऐसे बताएं कि वो से ओकर बट वृक्ष के पूजा कर सफल होला। एकदम होला। कैसे सफल? मर्दावा ओकर मेहररुआ ओकर जब मर्दावा के जो माने अपन आयु ला वो पूजा करता बट वृक्ष के तो मान ली और बात सत बा लेकिन फिर भी मर्दावा के और दुआयो तो घटावे सन झाड़ू से बढ़ने के रास के नाम नतिये धरे सन। तो ये कहनी कि ये बट वृक्ष के पूजा कैला से कोनो फायदा होगे तो कहीं फायदा बा। का फायदा कैसे दूसरा कोई के जाई कहे लड़े कि अपन पतिये के नु कही पति के माने मारी मरीबुयो दी त तो का ओकरा के फल के दोनों प्राप्ति के फल प्राप्ति दोनों के बराबरी मिलल बा। देखी तनी बाबा उसके बिना उसका जीवन अधूरा उसके बिना उसका जीवन अधूरा। बाबा के तो बियाह नहीं के बोलते देखिए के समझ में नहीं के आवत। अब बताई कि जवन पत्नी अपना पति के आयु ला बट यदि बड़ भगवान के पूजा करे जाता आ पीपर भगवान के पूजा करे जाता तो वो से ओकरा फल के प्राप्ति मिली। अपना भतार के अगरबत्तिये नहीं से देखाओ तो दूसरा के भतार के एक मुठा लुकारी बांध के देखाओ तारी। महाराज जी सब गलत बात काहे बोली ले।